जी नमस्कार। हम सुनील कुमार पाठक पटना से अपने सब अगर हमार आवाज़ सुने के अपने सब के उपलब्ध होखे तो हमरा के अपना कमेंट के ने बतावल जाए। भोजपुरी साहित्य सरिता के पेज से आवे के ई सुअवसर देला खातिर हम जेपी द्विवेदी जी, कृष्ण मोहन पांडे जी, सुमन सिंह जी, निशा राय जी, सब जौन करता धरता बानी सब भोजपुरी साहित्य सरिता के, वो सब के प्रति हम आभार निर्धारित रहे। बाकी कुछ पारिवारिक जी के अस्वस्थता के चलते वो ना आयोजित हो सकल। आजो देखल जाओ जे थोड़ा अस्वस्थता बा हमार अपन, लेकिन बावजूद एकरा ये अच्छा ना लागत रहा कि हम आज भी अपने के यह वार्ता के ये कर पाई। लेकिन अब जैसे बा जितना समय तक ले जितना देर हम यहाँ अपने सबके अपन सेवा दे पाई, हम करब कि जौन घंटा भर के अवधि बा ओकरा के हम ही करी। बहुत बढ़िया ई कोरोना काल जौन बा, एकरा के कोरोना काल ऐसे कहल जा रहा बा कि ये में एक तरह से देखल जाओ तो मनुष्य ओ जिजीविषा के प्रकट होके के भर जिजीविषा मनुष्य के हटे ओकरा अस्मिता के गढ़ेला, इहे ओकरा विचार सरणी के निर्माण करेला, इहे ओकर व्यक्तित्व के जीवन के प्रति जौन उल्लास के भाव होला, जीवन के प्रति जौन उमंग के भाव होला, जौन उत्साह के भाव होला, ई अंततः मनुष्य अपना संघर्ष से हासिल करेला। जौन ओकर संवेदना जागे के पृष्ठभूमि में मनुष्य के आपन संघर्षे रहेला। बिना संघर्ष के, बिना उद्वेलन के, बिना कोनो कष्ट सहले आदमी के जौन संवेदना भी आ जाग ही नहीं खे सकत। तो इस तरह से कबो कबो तब रहल बा कि मनुष्य के आपन जौन संघर्ष के क्षमता बा ओकर मूल्यांकन खातिर भी प्रकृति या दैवीय शक्ति जौन कहले रहुआ मनुष्य के अस्तित्व के परिस्थितियों के बहुत बड़ा योगदान रहेला, बहुत महत्वपूर्ण भूमिका रहेले। देखी बड़ा बढ़िया लाग रहल बा कि कई कोरोना अवधि के भोजपुरी के साहित्यकार सब, विचारक सब, चिंतक सब, रचनाकार सब, कलाकार सब, गायक सब एकर उपयोग कर रहल बा अपना मातृभूमि खातिर, अपना जौन मातृभाषा बिया, जौन महतारी भाषा हमनी ओकरा के कहतानी, ओह भाषा के विकास खातिर, ओकरा साहित्य के संवर्धन खातिर जौन हमनी के ये नौका जौन इलेक्ट्रॉनिक दुनिया में हमनी अपन प्रगति जौन बा एकर उपयोग करते हुए जौन आगे हमनी बढ़ रहल बानी, ये बहुत ही एगो सकारात्मक के स्वरूप बा। हम बहुत बहुत आभारी बानी भोजपुरी साहित्य सरिता के कि पिछला 1 महीना से यहाँ सब भी जुटल बानी अभियान में, और जुटल बा सबका प्रति हम आभार व्यक्त करतानी। देखिए आज के जौन अब निर्धारित विषय बा, धीरे धीरे सब मित्र सभे जुड़ी धीरे धीरे। ई सौभाग्य बा कि हमनी के एगो ऐसन वातावरण सृजनात्मक आगे बढ़ रहल बानी धीरे धीरे, हमनी के अपन संघर्ष के भी एगो नया नया आयाम देवे में रोज रोज हमनी लागल बानी। बहुत खुशी के बात बा, बहुत सौभाग्य के बात बा। मनुष्यता
विकास के, मनुष्यता के उपलब्धि के जौन ई आयाम बा, ये बहुत बढ़िया दिशा की ओर आगे बढ़ रहल बा। इस साल में भी बहुत ही सकारात्मक, बहुत ही सृजनशील वातावरण में हम आगे बढ़ रहल बनी, बहुत खुशी के बात बा। देखिए, आज भोजपुरी साहित्य पेज निर्धारित बा, ओकरा और अब हम सीधे आवे के चाहब। विषय बाटे हमनी के बड़ा व्यापक संदर्भ, आयामी विषय एकरा के कहल जा सकता के जौन कविता बिया, खास करके जौन हम आज केंद्रित अपना एह विमर्श में, एह वार्ता में हम अपना के केंद्रित करे के चाहब। आधुनिक में भारतीयता के जौन आयाम बा, ऊपर आज के हमनी के आपन बत कही केंद्रित करे के पर हमनी चाहब कि अपने के विचार, हम अपन विचार अपने सबके साझा करी आ अपने सबके सामने हम रखी कि भोजपुरी कविता जौन की बहुत ही कौनो भारतीय भाषा के कविता से तनिको अपना विकास के दिशाई तनिको कम नहीं के, बल्कि बढ़ चढ़ के बिया। देखी, जौन होखे खातिर जौन दावेदार भाषा बिया, ओकर जहां उद्भव विकास लगभग उही जा हमनी के जौन सिद्ध नाथ साहित्य से लेके गोरखबानी जौन बा आ रहल बिया। भक्तिकाल के जौन निर्गुणिया संप्रदाय के जौन कवि बाणन कबीर, उनकरा के हमनी अपन आदि कवि मानी ले। कवि कबीर दास जी हैं, हमनी कबीर के जौन बानी बिया बिल्कुल साँच बयानी करे वाली जौन कबीर के बानी बिया, जो घर जा रे आपना चले हमारे साथ। अगर एक और कहतर है उसे क्रांति के जौन भावना बा भोजपुरिया के प्रकट हो रहल बा, तो दोसर का ओर ढाई आखर प्रेम का पढ़े सु पंडित होए, मतलब कि प्रेम अप्रहार, कैसन प्रहार? तो सकारात्मक प्रहार। समाज के जौन विगलित मान्यता जौन बाड़ी से, समाज के जौन जड़ता बा, वो जड़ता के खत्म करे खातिर, वो जड़ता के मिटावे खातिर जौन प्रयास बा, कबीर के बाणी ओकर प्रतीक रूप बिया। आ हमनी के आदि कवि ही जौन बाड़न, वो सच्चाई के दामन और कहे कागज की लेखी, मैं कहता अखियन की देखी। देखी, शास्त्रीयता जौन बाटे वो अलग चीज बा, लेकिन कबीर दास जी साफ कहलें कि हमनी के जे बा और कहे कागज की लेखी, मैं कहता अखियन की देखी। आँखिन देखी बातू लिखले, आँखिन देखी बातू समाज के अपना साखी के जरिए, अपना पदन के जरिए, अपना रमैनी के जरिए उ परोसले आ समाज उसे लाभान्वित भइल। आम भोजपुरी ग्रियर्सन साहब जब भोजपुरिया के बारे में लिखले अपना जौन देश निर्माण के जौन ओबरा काम रहे स्वतंत्रता आंदोलन के दौरान, वो कहले कि यह देश के दूगो प्रांत के लोग बड़ा गंभीर ढंग से कैल, बंगाली लोग आ भोजपुरिया उहे काम अपना लाठी से कैलस। लाठी के मतलब ई लाठी प्रतीक रहे अपना आत्मबल के, ई लाठी प्रतीक रहे स्वाभिमान के, ई लाठी प्रतीक रहे अपना गौरव बोध के, प्रहार के प्रतीक ना रहे। हाँ, प्रहार के प्रतीक अगर रहबो कैल तो इस सामाजिक जड़ता, सामाजिक विसंगति, सामाजिक विद्रुपता के खिलाफ लाठी प्रहार प्रतीक रहे। तो कबीर के आदि कवि माने वाला भोजपुरिया आ ओह परंपरा में आगे अगर बढ़ल आई तो आज़ादी के लड़ाई में जौन हमनी के महानायक रहल लो स्वतंत्रता संघर्ष काल में, देखिए 1857 के आंदोलन क्रांति जौन रहे वो बहुत ही रूप में सामने है।
जैसन कि अब अद्यतन शोध से ही स्पष्ट हो गई बा कि भोजपुरी क्षेत्र में, जिला के क्षेत्र में जी रहनी, वहाँ के 1765 ईस्वी में अंग्रेजन के प्रतिकार करके टैक्स ना देवे के निर्णय लेके लगभग वहाँ के 23 वर्ष तक अपन आज़ादी के लड़ाई अपन चलौनी आ वहाँ के अगल बगल के सब शासक मिला के वहाँ के ऐसन क्रांति के ज्वाला वहाँ के जलौनी, ऐसन क्रांति के ज्वाल जलौनी वहाँ के जौना के भित्ति पर बहुत बड़ा 1857 के वो आंदोलन खड़ा हो सकर है। देखिए आज के जब हम वार्ता विमर्श में जब हम अपने सबसे बदकही के आगे बढ़ावे के चाहब तो हम इस साफ बतावे के चाहब कि देखिए हमनी के भोजपुरी कविता जौन बिया ओकर जौन पृष्ठभूमि रहल बा, जौन ओकर भावभूमि रहल बा, वो 2-3 तरह के बात ओमे स्पष्ट बा। एगो तो बात साफ ई बा कि ई बिल्कुल वीरता के भाषा रहल बिया आ एकर साहित्यों में वीरता के भाव रहल बा, वीरता के वैभव रहल बा भोजपुरी कविता में। आ बिल्कुल ई हुंकार के कविता बिया, ई आत्माभिमान के कविता बिया, ई आत्म उन्नयन के कविता बिया। यह कारण बा कि आज़ादी के लड़ाई के दौरान जौन रहे ये कविता बिल्कुल अग्रणी भूमिका निभौलस, चाहे वो बटोहिया होखे रघुवीर नारायण जी के, प्रसिद्ध नारायण सिंह जी के कविता होखे, या और सब ओबरा के जौन कवि रहनी सब वहाँ सब के कविता रहे। ये सब कवितन में अपने पढ़ब हम फेर चाहब, अपने सब वाकिफ मानी सुंदर सुभूमि भैया भारत के देशवा से मोर प्राण बसे ही में खोहरे बटोहिया। ये कविता 1911 में लिखाई रहे। वही साल जौना साल जनगण मन जौन हमनी के आज जौन राष्ट्रगान बा वही साल के कविता ही। ओकरा पहले वंदे मातरम लिखा जा चुका रहे, सारे जहाँ से अच्छा 1905 में आ चुका रहे। लेकिन अगर काव्य सौंदर्य के दृष्टि से भी देखें, एकर भावात्मक जौन सौंदर्य बा तमन तो बढ़ले बा, वो तो ओकर कोनो मतलब लासानी सौंदर्य बा, वो बिल्कुल वो काव्यगत अगर सौष्ठव के आधार पर भी देखें, ओकर शिल्पगत सौष्ठव भी अगर रुआ देखें तो में अलंकार, छंद, रस, ओकर प्रतीक विधान, ओह कविता में जौन रसपेशलता बा, ये सब अगर देखब तो वो कौनो अगर गीत से ओकर तनिको अगर तुलनात्मक अगर छवि अगर उड़े है तो वंदे मातरम से के समकक्ष गीत बा। आ इहे कारण बा कि ओह गीत के ओह बेरा गांधी जी के आ कांग्रेस के हर अधिवेशन में वो गीत गावल जात रहे, ओकर इतना गरिमा रहे, इतना महिमा रहे, है ना। आ राष्ट्रगान के रूप में जौन गीत ई भइल ऊपर हम कोनो टिप्पणी अपन ना देवे के चाहब। निश्चित रूप से वो गीत जौन बा बिल्कुल गौरवबोध जगावेला, का पृष्ठभूमि बा ये सब अपने जानत तानी। लेकिन हम ये जरूर अपना आज के वार्ता के माध्यम ये अपने सबसे आरजू करे के चाहब, विनती करे के चाहब कि जब भी कोनो भोजपुरी के कार्यक्रम, जब भी कोनो भोजपुरी के समारोह जब करी हमनी तो जौन गरिमा ओहबेरा रहे आंदोलन के दौरान, स्वतंत्रता आंदोलन के दौरान, उहे गरिमा हमनी एह बेरा जे बा से हमनी एह गीत के देहल जाओ। आ लगभग हमनी के हमनी के बिल्कुल संकल्प लेवे के चाही कि भोजपुरी के कौनो कार्य करब जब ओकर राके हम प्रारंभ करब तो एह गीत के गायन से ही हमनी अपना भोजपुरी कार्यक्रम के, भोजपुरी सब कार्यक्रम के हमने शुरुआत करब। ये मंगलाचरण के रूप में कहीं या अपन स्वाभिमान गान के रूप में कहीं, भोजपुरी गान के रूप में कहीं, जौना तरह से कहीं रुआ ये अपन 1857 में कृष्णमोहन पांडे जी याद दिला रहल बनी कि कुंवर सिंह जी पर केंद्रित सब देखी, कुंवर सिंह जी पर केंद्रित लोकगीतन में भी वहाँ के जौन छवि उड़ेहल गईल, लोकगीतन में भी जौन हमनी के यहाँ छवि आयल, सब वाकिफ बानी। 8 गो 10 गो महाकाव्य लिखाइल कुंवर सिंह जी पर, सर्वदेव तिवारी राकेश जी के,
चंद्रशेखर मिश्र जी के, है ना, और सब 8 गो 10 गो किताब बा। हम एगो अपना वार्ता के दौरान अपने सबके बतौले रहने, है ना, और किताब सब प्रकाशित भी काव्य डॉक्टर प्रभाकर पाठक जी के आवे वाला बा, हाले हुआई किताब अपने सब देखब ओकरा के। मतलब कि कुंवर सिंह भी जी आजो हमनी के प्रेरणा के स्रोत बनल बनी, वहाँ के आजो वहाँ के हमनी के उत्साह एक हमनी में जगावे में कुंवर सिंह जी के व्यक्तित्व, वहाँ के संघर्ष, वहाँ के लड़ाई के पीढ़ी में, या आजो चिंतक सबके, कवि सबके प्रेरणा के स्रोत बाटे ई हम। लेकिन आज के जौन वार्ता बा एकरा के हम मूल रूप से जैसन कि पहले ही अपने के बतौनी हो, हम केंद्रित करे के चाहब आधुनिक कविता पर। अब पहले हमनी के समझे के पड़ी, जब हम आधुनिक कविता में जब हम बात कर रहल बनी कि भारतीयता पर हम आज बात करब, तब ई समझे के पड़ी जे भाई ई भारत जौन बा आ एकरा से जुड़ल जौन ई भाववाचक संज्ञा भारतीयता जौन बिया, एकर का मतलब बा, हम का ऊपर कहे जा रहल बानी अपने से, ई हम स्पष्ट करे के चाहब। देखिए भारत के जब भौगोलिक बात आइल न, तो ई ओमे रहे कि भारत हो का संस्कृत वांग्मय में भारत के महिमा बतावत लिखल गइल बा कि उत्तरंग यत समुद्रस्य हिमाद्रेश्चैव दक्षिणम वर्षं तद भारतं नाम भारती यत्र संतति। उत्तर में जेकरा समुद्र बा, है ना, दक्षिण में जे हिमालय पर्वत बा, ई सब जे बा जवान बाटे वही से घिरल, वही भूभाग से, वही भूखंड के बीच में जौन जौन देश बा उहे भारत हो। यह भारत के महिमा संस्कृत साहित्यन में बहुत जगह वर्णित बा। विष्णु पुराण में कहल गई कि गायन्ति देवाः किल गीतकानि धन्यास्तुते भारत भूमि भागे स्वर्गाप वर्गाश पदमार्ग भूते भवन्ति भूयः पुरुषासुरत्वात्। गायन्ति देवाः किल गीतकानि, देवलोग एकर वंदना करेला। सब देवता लोग यहाँ अवतार लेवे खातिर यहाँ लालायित रहे लालो, आ यहाँ अवतार लेलहू बालो राम कृष्ण बुद्ध गौतम, इस सब गुरु गोविंद सिंह जी, इस सब जितना महापुरुष, जितना भी महानायक हमनी के देश में जब आए लोग, तो यही भूमि के वहाँ लोग इन कहनी आ यह कहा कि वाल्मीकि रामायण में वाल्मीकि जी स्वर्णपुरी लंका रोचते मम लक्ष्मण जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। स्वर्ग से भी महान, स्वर्ग से भी ज्यादा महिमावान यह देश के बतावल गइल बा। राम के मुख से वहाँ के वाल्मीकि जी कहवनी जे ओ काव्य के नायक बाड़न, आ वहाँ के मुँह से ही बात कहवावल गई कि जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। ऐसन महनीय इतना महिमावानी भूमि बिया, है ना, कहल गई। लेकिन अब ई समझे के बात बा कि जब हम भारत के बात कर रहल बानी, जब हम भारतीयता के बात कर रहल बानी, तो ऐसा तो नहीं है कि ई भारतीयता के जौन बोध बा हमरा के पूरा विश्व से वाला बा, छाँट के हम देख रहल बानी पूरा विश्व से, ऐसा बात नहीं है। हमनी के जौन भारतीय संस्कृति बिया, जौन भारतीय सभ्यता हमनी के बिया, हमनी के काटे छाँटे के बात ना सिखावे ले, ई बराबर जोड़े के बात सिखावे ले, बराबर जुड़ाव के, बराबर लगाव के बात ऐसे हमनी के सुने के मिलेला। बराबर हमनी का ये महसूस करी ले कि हमनी के संस्कृति, हमनी के जौन भाषा बिया, साहित्य एकर जौन बाड़न सब भारतीय विभिन्न भाषा सबके साहित्य, उस सब जोड़े के, उस सब आपस में मिलजुल के रहे के, अब पूरा दुनिया के साथ भी जुड़ाव के बात हमनी के साहित्य में पिरोल गइल बा। देखिए हमनी के यहाँ कहल जाला, संस्कृत के ही उक्ति हम फिर से अपने के उद्धृत करब। संस्कृत वांग्मय हमनी के बहुत समृद्ध रहल बा, में कहल गइल बा कि अयं निजः
परोवेति गणना लघुचेतसाम उदार चरितानंतो वसुधैव कुटुंबकम। हमनी के पूरा धरती के, पूरा विश्व के एगो परिवार मान के चले वाला हमनी के रहल बानी। आ हमनी के धारणा रहल बा, हमनी के वांग्मय रहल बा, हमनी के विचार दर्शन रहल बा। आ उ विचार दर्शन इहे समझौले बा कि हमनी के पूरा विश्व के एगो परिवार, कौटुंबिक भावना से, विश्व बंधुत्व के भावना से, तो हमनी के जौन राष्ट्रीयता बिया, हमनी के जौन भारतीयता के जौन बोध बा, वो केवल अपने देश तक सीमित नहीं है। हमनी के पूरा विश्व के, पूरा भूमंडल भर के नागरिक के हमनी के भ्रातृत्व भाव से, विश्व बंधुत्व के भाव से हमनी लेके आगे बढ़ी ले। आ हमनी पूरा विश्व के आपन समझ के, अपने मान के हमनी के बराबर आगे चलल बानी। यह कारण बा कि पूरा विश्व के हमनी ज्ञान हमरा से मिलल बा, हमनी के ज्ञान दान कैले बानी, है ना। हमनी के जौन सांस्कृतिक समृद्धि जौन रहल बा, उसे पूरा विश्व लाभान्वित भइल बा। पूरा विश्व के सभ्यता के, भारतीय सभ्यता के जौन योगदान बा, वो अपूर्व बा, अतुलनीय बा, अथोर बा, अकूत बा। हम ई अपने के बतावे के चाह रहल बानी एजवा कि देखी हमनी के जौन सांस्कृतिक गौरव बा, ओमे कौन शंका नहीं है। पूरा विश्व ओकर लोहा मन ले। आ हमनी के जौन भ्रातृत्व भाव बा, उ भ्रातृत्व भाव पूरा दुनिया के साथ लेके हमनी के जौन सांस्कृतिक आपन आंतरिक जौन बा न, हमनी के ना केवल विश्व के ज्ञान हमनी देले बानी, बल्कि हमनी के अंतर्बोध भी जौन बा न, ओमे हमनी के ओकरा के सांस्कृतिक रूप से जौन बा बिल्कुल एकमेक हमनी बानी। हमनी के जौन सांस्कृतिक एकता बा, ओकरे के देखा जाओ दीनदयाल उपाध्याय जी कहले एकात्म मानववाद के जब वो कल्पना कैले नु, तो वो एकात्म मानववाद में उहे बात के चिति के जौन उनकर कल्पना बा, वो वही तरह के कल्पना बा। लेकिन देखी हम यहाँ ओह विचार दर्शन के बात ना करे के चाहब। हम यहाँ ओकरा ओर केवल करते हुए हम अपने के ई बतावे के चाहब कि भारतीय जब बा, या भारतीयता से जब बोध हो रहल बा, जौन तात्पर्य ग्रहण कइल जा रहल बा, ओमे भारत से जुड़े के बोध तो बढ़ले बा, लेकिन भारतीयता के जौन उरेहे वाली जौन भारतीय संस्कृति बिया, है ना, ओकरा से जुड़े के बा भी एमे प्रखर रूप में सामने आइल बा। अब भारतीयता के जौन अनिवार्य तत्व बा न, ओमे सबसे पहले भारतीय भूमि आवेले। भारतीय भूमि आवेले, फिर वह भूमि पर बसे वाला जन आवेले, है ना, वहाँ के नागरिक आवेले, है ना। आ ओकरा बाद उनकर संप्रभुता आवेले, है ना, उनकर अस्तित्व बोध जौन बा, फिर वहाँ के भाषा, वहाँ के संस्कृति, है ना, जौन राजसत्ता, वह तत्वों में शामिल बा। देखिए भारतीय जीवन मूल्य जौन रहल बा, उ निष्ठा के भाव सिखावेला। हमनी के जीवन के पाठ हमनी के पढ़ावेला, अनाक्रमण के पाठ हमनी के पढ़ावेला। हमनी के केहू पर आक्रमण तबे करीले जब वो हमनी के अस्तित्व से कोनो छेड़खानी करेला, जब वो हमनी के अस्मिता के कहीं न कहीं से वो हमनी के जब नुकसान पहुंचावे के कोशिश करेला, तबे हमनी के ओह छेड़खानी के बर्दाश्त ना कर पाइले। देखल जाओ संयम, आक्रमण जौन बा हमनी के बोध, या सहिष्णुता हमनी के सांस्कृतिक, है ना, त्याग जौन रहल बा, औदार्य उदारता के जौन भावना रहल बा, जौन रचनात्मकता सृजनशीलता हमनी के भारतीय संस्कृति के अभिन्न अंग रहल बिया। साथे साथे हमनी के ओह देश के रहनिहार बानी, ओह देश के हम निवासी बानी जहाँ सह अस्तित्व में विकास कइल जाला, जहाँ सबकर अस्तित्व के समझल गइल बा, जहाँ सबकर अस्तित्व के स्वीकार करत आगे बढ़े के बात बा। यह सब
भारतीय जीवन मूल्य बाड़न स, हमनी के सामाजिक बंधुत्व के स्वीकार करके चलल बानी। भारतीयता के जोनी परंपरा बिया हमनी के, ई भारतीयता के परंपरा में हम अपने सबके बताई कि ई भारत देश मात्र एगो भौगोलिक इकाई मात्र ना हो जौना में खाली नदी, पहाड़, मैदान या समुद्र तट के जोन हमनी के सीमा बा उहे भर हमनी मान के आगे बढ़ल जा, बल्कि ई भारतीयता के जोन भाव बानू ई हमनी के संस्कृति के सनातन यात्रा जोन रहल बिया ओकरा के झलकावे वाली बात बिया। ओह आलोक के ई महापुंज वाली भाव बा। देखी भारत जोन शब्द बा न एकर तो भा के अर्थ होला प्रकाश, भा के अर्थ प्रकाश होला, आ ओह प्रकाशकता में रत बा है ना, उहे भारत हो जे बराबर प्रकाशकता के जौन पूंजी बा ओह पूंजी के जौन आयत्त कैले बा ओकरा के संजो के बढ़ रहल बा उहे भारत है ना, उहे भारतीयता के भाव हो। इहे कारण बा कि हमनी का जब समाहारात्मकता के विश्वासी आदमी बानी, जब यह समन्वय के विश्वासी हमनी आदमी बानी है ना, हम यह सदाशयता के विश्वासी हमनी आदमी बानी, तो पूरा दुनिया हमनी के मानेला कि भाई यहाँ के जौन जीवन दर्शन बा, यहाँ के जौन संस्कृति बिया वो सचमुच सबका के साथ लेके चले के क्षमता रखत बिया। यही से हमनी के कुछ न कुछ तो बात बा भाई जौना के चलते ये स्वीकार करे के पड़ल लोका कि यूनान मिस्र रोमा सब मिट गए जहाँ से, यूनान है जहाँ से कुछ बात है कि हस्ती, ये हस्ती का रहे, ये हस्ती आजो उहे बिया। ये हस्ती का बा भाई, तो ये हस्ती हो सबका के साथ लेके चले के, सब विचारन के, हर तरह के विचार संप्रदाय के, सामाजिक राजनीतिक हर तरह के बात के आगे लेके बढ़े के जौन हमनी के संस्कार रहल बा, जौन हमनी के विचार सरणी रहल बिया, जौन हमनी के वैचारिक यही तरह के बात बा। केहू के नकार यहाँ नहीं है, सबकर स्वीकार बा है ना। हमनी के जौन संस्कृति बिया वो अपन ज्ञान के बातायन बराबर खोल के रख ले बिया है ना। हमनी के ज्ञान के खिड़की के दरवाजा जौन बा वो बराबर खुलल रहल बा, सब कुछ के आवे वहाँ सुविधा बनल बा, सब कुछ ग्रहण करब, कुछ के इनकार के भाव नहीं है, सब कुछ के स्वीकार के भाव बा। यह कारण बा कि इस संस्कृति आज ले मतलब कि बिल्कुल एगो ठोस रूप में आगे बढ़ रहल बिया। जौन की भारतीयता के जौन भावना बना एकरा के रुआ राष्ट्रीयता के भावना कहली या जौन एक रूप में एकरा के स्वीकार करी, हम आज अपने के बिल्कुल स्पष्ट करे के चाहब कि जौन राष्ट्रीयता के बना या राष्ट्र के जौन कल्पना बा वो पाश्चात्य जगत के जौन बाटे है ना, यूरोपियन जी जौन देश बाड़न सो वहाँ जौन राष्ट्रीयता के जौन भाव रहल बा वो हमनी के यहाँ नहीं खे रहल। हमनी के जीवन दर्शन जौन बा वो सब समाहार के दर्शन रहल बा। अंध राष्ट्रवादी हमनी कहियो नहीं रहल, अनायाज बानी ना कहियो रहब, ना एकर कोनो फले फूले के कोनो संभावना बा। यहाँ जे सबका के मिला के चली, जे सबकरा के साथे लेके उहे नेतृत्व आ उहे समाज आ उहे जौन सत्ता बिया उहे आगे बढ़ी, सबका के साथे लेके सबका के सबकर हित चिंतन करत आगे बढ़े के जौन कल्पना बा उहे आगे बढ़ी। हमनी के जौन राष्ट्रीयता के चिंतन बा न उ जौन पाश्चात्य विमर्शकार लोग बा राष्ट्रवाद के, चाहे उ कार होखस, अर्नेस्ट रेनान होखस, जोसेफ स्टालिन होखस या बेनेडिक्ट होखस, ओ लोग के जौन दर्शन बा एंडरसन साहब का कहले सबसे बड़ा राष्ट्रवादी चिंतक पाश्चात्य जगत के मानल जाला।
कल्पित राजनीतिक समूह राष्ट्र कहल जाला। लेकिन बाद में पार्थ चटर्जी उनकरे दर्शन के चुनौती दिले, राष्ट्र कोनो कल्पित राजनीतिक समूह हो भैया, तो फिर कल्पना के कर आई के शामिल बा एक काल्पनिक समूह में, है ना। तब कहे के मतलब ई बा कि वहाँ अपने विकास के बाद एगो राष्ट्रवाद के जब चिंतन वहाँ कई जाला ना, अपना राष्ट्र के विकास के बाद सोचेला, पूरा दुनिया के साथ लेवे के ऊ विकास में जवन जवन बाधा बा, वो अंतर्राष्ट्रीय घटक भी अगर वो बाधा में शामिल बड़न सो तो ओकरा के परिहार करके दूर करके चली। हमनी के यहाँ ई दर्शन नहीं खे रहल। हमनी के यहाँ दर्शन ई रहल बा कि सबका के साथ देखें, जयकांत बाबू आ गए बानी, कृष्ण मोहन आज के विमर्श में भूषण बाबू के हम स्वागत कर रहा बानी, और जे भी बा ऊपर चल गई है सब नाम कमेंट में, हम सबका के स्वागत कर रहा बानी अपना ये वार्ता में। आ सबके हम अपन अभिवादन हम कह रहा बानी, पर फिर से आके काम कर जाओ। देखिए, राष्ट्रवाद के जौन अवधारणा बा ना, हमनी की हाँ राष्ट्रीयता के जौन अवधारणा बा, के जौन चिंतन बा, राष्ट्रगान के जो रचयिता हमी के रविन्द्रनाथ टैगोर जी उहे आशंका खड़ा कैले रहलन। वहाँ के कहले रहनी का एक जगह राष्ट्रवाद के बहुत पाथर आ बहुत मौलिक एगो किताब वहाँ के अपने के सब ओकरा के पढ़ब तो में देखब, वहाँ के एक जगह में लिखले बानी कि सभी लोगों का एक ऐसा संगठित स्वार्थ होता है और आध्यात्मिक होता है। अब देखिए, वहाँ के ई परिकल्पना पाश्चात्य जगत के जो राष्ट्रवाद की अवधारणा रहे ना, ओसे रहे कि सीमित स्वार्थ, कौन सी के सीमित स्वार्थ, आ तो अपने विकास के खाली, अपने हित चिंतन के बात। लेकिन हमनी के जौन राष्ट्रवाद आयल ना, वो हमनी के जौन वैदिक संस्कृति जौन बिया, जौन हमनी के भारतीय संस्कृति बिया, ऊर्जा ग्रहण कैलस, अपन ग्रहण कैलस, जौना के चलते हमनी के राष्ट्रवाद में, हमनी के भारतीयता के दर्शन में बहुत ही उदारता के, सबका के समेट के साथे लेके आगे आयल। गांधी जी साफ साफ कहनी, राष्ट्रपिता हमनी के साफ साफ कहले रहनी कि आप अगर हिंदुस्तान का अर्थ मुट्ठी भर राजाओं को मानते हैं तो मैं आपसे सहमत नहीं हूं। मेरे मन में हिंदुस्तान का अर्थ वे करोड़ों किसान हैं जिनके सहारे राजा भी और हम सब भी आज जी रहे हैं। ई हमनी के दर्शन रहे, है ना, राष्ट्रपिता के ई कहनाम रहे। देखिए, राष्ट्रवाद के जौन हमनी के चिंतन बा, बिल्कुल वैदिक चिंतन से जुड़ल चिंतन रहे। ऋग्वेद में कहल गई रहे नु, अहंग राष्ट्रीय संगमनी वसूना, संगमन के बात वहाँ रहे, वहाँ कोनो तरह के बिखराव के बात ना रहे। यजुर्वेद में आसमान ब्रह्मणस्मेमि राष्ट्राय वर्धे राष्ट्राय मध्यमम बध्यताम, या भूमि सुख के रहे, जौना के कि बिल्कुल राष्ट्रीयता के या राष्ट्रवाद के या भारतीय दर्शन चिंतन के जौन एथी मानल जाला, ओकर जौन ई रहे, माता भूमि ही पृथ्वी सुक्त जौन बाटे ना, जौना में कईनी या भूमि के माता, और वहाँ कहल गई हमनी की हाँ कि माता भूमि ही पुत्रोहम पृथिव्या, ई धरती जौन बिया हमनी के महतारी हनु, मातृकुक्षी से जौन अवतरण देले, जौन माता हमनी के जन्म देली, उनकरा ले तनिको कम एह धरती के जौन हमनी के अपन रजकन के उबटन लगा के पाले ली, पोसे ली, आगे बढ़ावे ली, वही जा खेली ले सा, कूदी ले सा, हमनी वही जा लसराई लोटी ले सा, आ उनकरे आंचल में पल बढ़ के हमनी आगे बढ़ी ले सा। उ माता देखल जाओ, थोड़ा सा व्यवधान आई रहा, फिर संभल गई बात, हमनी आगे बढ़ावल जाओ। हम ही कहत रही है कि जन्मदात्री जौन माता बाड़ी हमनी के, उनकरा ले तनिको कम हमनी के भूमि माता नहीं थी, हमनी के पृथ्वी माता नहीं थी।
यह कारण बा कि कहला ना वो शायर कि पत्थर की मूरतों में समझा है तू, पत्थर की मूरतों में समझा है तू खुदा है, कि वतन का मुझको हर जर्रा देवता है। जर्रा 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 में, धरती के कण कण में, यहाँ बहे वाली नदी, यहाँ बहे वाली पहाड़, यहाँ ना जौन भी प्राकृतिक उपादान बाड़न, ये सब हमनी के बिल्कुल जितना भी प्राकृतिक अवयवन बाड़न, इस सब के प्रति हमनी के आत्मीयता के भाव बा, श्रद्धा के भाव बा। ये लोग के हमनी पूजी ले, गंगा यमुना इस सब यमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन सन्निधि गुरु, है ना। इस सब नदियन के हमनी पूजा में, अपना अर्चना में, अपना आस्था में हमनी इस सब के प्रति हमनी तो जब दोनों के रहल बिया, हमनी के भारतीय संस्कृति हमनी के इहे बतौले भी बात, मतलब कि यही तरह के विचार लेके आगे बढ़ल बनी। देखिए आज हम अपने सबके सामने एथी के चर्चा ना करब, स्वतंत्रता आंदोलन के। देखिए स्वतंत्रता के दौरान जो कविता लिखाइल ना, चाहे वो लोकगीत सामूहिक रचना होले, है ना, केहू एक आदमी ओकर रचयिता ना होला, लेकिन पूरा स्वतंत्रता आंदोलन, कुंवर सिंह जी के चर्चा, गांधी के चर्चा, वहाँ के चर्चा, वहाँ के चंपारण सत्याग्रह के चर्चा, इस सब चर्चा जौन बा तवन भोजपुरी पूरी कविता में आयल। ओह बरा के जो तत्कालीन कवि सब रहनी या ओकरा बाद के कवितन में आयल। लेकिन देखिए हम आजो अपने के कहब, हम ई मानल जाए इस तरह के हम धृष्टता कर रहा बनी तो क्षमा कल जाए, लेकिन ई सच्चाई बा। इतिहास लेखन के जौन काम भइल बा ना, वो आजो ओ दिशा हमने बिल्कुल सांगो पांग ढंग से अभी हम इतिहास ग्रंथ हमनी के सामने कोनो ना आया। 10 गो 12 गो जितना ग्रंथ लिखा है कृष्णदेव उपाध्याय जी से लेकर के डॉक्टर जी तक, सब लोग प्रयास कर, सब लोग बढ़िया, सैयद हुसैन जी हुई या जे भी सब इतिहासकार लोग हमनी के यहाँ लिखल, जौन काल विभाजन जौन वहाँ सब कई नहीं, वो एक तरह के ओमे दृष्टि ना पावल गई। लेकिन ऊपर विचार हमार आज के वक्तव्य ओह विषय पर नहीं है। हम खाली यह अरज निहोरा करे के चाहब अपने से सारस्वत समाज भोजपुरी के, कि इतिहास दर्शन ऐतिहासिक लेखन के जौन पद्धति बिया ऊपर के ऊपर विचार अपन एक तरह के बना के हमनी के साहित्य इतिहास के लेखन के दिशा में हम स्पष्टता से स्वीकार करब कि भोजपुरी के सांगो पांग इतिहास के किताब अभी वाई तो हमनी का ओकर स्वागत कल जाए। हाँ, सुबुगाहट चारू ओर शाही सर से हमारा बात भई रहे, डॉक्टर बलभद्र भैया से बात भई रहे, सब लोग ये दिशाई बिल्कुल ठोस प्रयत्न करे खातिर लागल बा। जयकांत बाबू से बात भई रहे, डॉक्टर ब्रजभूषण मिश्र जी से बात भई रहे, भोजपुरी के साहित्य के इतिहास लेखन खातिर प्रयास। तो सर बात कहे के बतावे के चाहत रही हाँ कि इस सब इतिहासकार लोग जो ई लोग आधुनिक आज के हमारे आधुनिक भोजपुरी कविता में भारतीयता है ना, बात बनाओ। वो लोग मोटा मोटी तौर पर स्वतंत्रता के 1900 के बाद के आधुनिक काल, कुछ लोग 1947 कहल ओकरा के, कुछ लोग 1900 कहल, तो 1900 अगर हमनी मान के चल रहा बानी अगर, तो दू तरह के धारा वहाँ मिल रहा बा, है ना। 1914 में
ये हीरा डोम के कविता आयल जौन सामाजिकता के सामाजिक जौन विसंगति भारतीय समाज में रहे ओकरा के लेके आगे चलल आ ओह पर प्रकाश डललस, ओह पर उ बात सब आगे कैलस आ ओह पर उ केंद्रित धारा बनल। दोसरका ओर यहाँ जे जौन रघुवीर नारायण जी के बटोहिया आयल भोजपुरी के जौन सांस्कृतिक जौन चिंतन ओकरा के प्रतिनिधित्व करत हुए आगे बढ़ल है ना। हमनी के आजो हम फिर एगो निहोरा अपने से करब ई कि जौन हीरा डोम जी के जौन एगो कविता 1914 में महावीर प्रसाद द्विवेदी जी सरस्वती में छपनी ओकरा अब हमनी के ई पता लगावल एह तरह के शोधार्थी लोग का एह दिशा में प्रवृत्त होके के चाही कि हीरा डोम जी कवि हमनी के भई कोनो कविता बाड़ी सकी ना वहाँ ऐसा नहीं खे केहू कवि एक एगो कविता लिख के ना छोड़ देला। कविता लिखे के बेचैनी या कविता लिखे के योग्यता क्षमता कवि के जौन मन में जौन भाव हिलोर उठेला ना वो सिर्फ एक एगो कविता तक केंद्रित ना रहेला। खास करके अपनहू सब महसूस कैले हो कम कि कवि जब कुछ लिखेला जब तो कई तरह के बात कई तरह के चीज परोसेला समाज के सामने आ समाज के दिशा बोध करावेला समाज के अगुवाई करेला कवि बराबर। यही से ओकरा के कवयः क्रांतदर्शिनः कहल गइल बा। कवयः क्रांतदर्शिनः प्रेमचंद जी तक कहनी कि इस समाज के आगे मसाल लेके चले वाला ये साहित्यकार होलन है ना। तो कहे के मतलब बा कि हीरा डोम जी के जौन कविता वो बिया वो एक एगो कविता बिया कि आउरू भी वहाँ के निश्चित रूप से लिखले हो कब आज के शोधार्थी युवा शोधार्थी सबका मेहनत करके उमें आगे बढ़े के चाहिए आ मेहनत करके इनका प्रयास करे के चाहिए कि हमने लेके ओकरा के आगे बढ़ल जाओ। देखिए आधुनिक भोजपुरी कविता के जब बात बा तो हम केवल यहाँ यह स्पष्ट करे के चाहब कि दो तीन तरह के बात में आयल है ना। दो तीन तरह के बात जब आयल तो उमें ई रहल कि एगो भाव जौन रहे आंदोलन के स्वतंत्रता आंदोलन के बातों में रहे है ना। उमें जौन रहे स्वतंत्रता खातिर जौन हमनी के जौन देश के आज़ादी के जौन सपना रहे वो सपना के साकार करे के वो सपना के मूर्त रूप देवे के हमनी के बेचैनी जौन रहे वो कविता में झलकल आ वो कविता हमनी के आगे बढ़ल। देखिए अब हमनी के दोसर की जौन रहे उस सामाजिक विसंगति के धारा रहे है ना। आ वो सामाजिक भूखमरी रहे समाज में है ना, फटेहाली रहे, बेबसी रहे। आज़ादी तो मिल गई रहे लेकिन सामाजिक नवनिर्माण के जौन सपना रहे वो अभी बाकी रहे। वो सपना के साकार करे भोजपुरी के कवि लोग भी आपन डेग बढ़ावल आ सामाजिक चिंतन के जौन विविध आयाम रहे ओकरा साथे आगे बढ़ल ओकरा के लेके बढ़ल। लेकिन देखिए जब हम भारतीयता के बात करब तनी ना जब हम भारतीय तब ये दोनों चीज़ आ रहल बिया है ना। देश के जौन बात आ रहल बा वो एक और ओकरा स्वाभिमान के बात दूसरका ओर हमनी का नज़रअंदाज नहीं खींच सकले वो चीज़ के जौन हमनी के सामाजिक जीवन के भीतरे भीतर कुरेदत रहे जौन हमनी के सामाजिक जीवन के भीतरे भीतरे चुनौती देत रहे आ हमनी के विकास के सपना के बाधित करे के प्रयास में लागल रहे। हमनी का ओकरा के बिल्कुल इनकार ना कैनी सो ओकरा के अनदेखा ना कैनी सो। यह कारण रहे कि जौन हमनी के भोजपुरी कविता बिया वो सामाजिक परिवर्तन के साथे आगे बढ़ल। हम देखी आज अपने के सामने बटोहिया के चर्चा हम नहीं करे के चाहत, ये से नहीं करे के चाहत कि ऊपर बहुत चर्चा भइल आ ऊपर बहुत विमर्श ऊपर हो रहल बा आ ऊपर मतलब कि जौन ऊपर भाव के जौन उमें गहराई बा
जौन चिंतन के जौन चारुता बा जौनों में, जौन वैचारिक निपुणता बा, जौन भाव सौंदर्य बा वो कविता के ओके लेके बहुत जगह लिखाइल पढ़ाइल बा, बहुत ही बा। ओमे कहीं कौनो तरह से ई नहीं है। लेकिन आज हम कुछ उस तरह के कवियन के में वो कविता लिखाई रहे हनु 1911 के वो कविता के भाव सौंदर्य ओकर काव्य सौष्ठव भी रहे, जौन शिल्पगत सौष्ठव रहे, वो बहुत शानदार बहुत ढंग से आयल। अब हम आज केवल ओह कवियन के कुछ चर्चा करे के चाहब जौन जौना पर हम चर्चा अभी नहीं कर सकल। पिछला अपना वक्तव्य में हम जब चर्चा करत रहनी मंथन पर तो वहाँ हम ये बात रखले रहनी, लेकिन हम आज ओह कवियन पर कुछ चर्चा करे के चाहब जे कि आधुनिक जौन भोजपुरी कविता बाड़ी सा का स्थिति रहे। हाँ ये जरूर बा कि आधुनिकता एगो सतत प्रक्रिया रुआ नहीं कह सकत हाँ आधुनिक है जैसे शुरुआत बा। शुरुआत कोनो चीज के जब होला तो ओकर पृष्ठभूमि पहले से बनत रहेला। आधुनिकता के कोनो विमर्श बनबाना ओकर विकास होला। अगर आधुनिकता विकसित भइल भोजपुरी में है ना, आज अगर सबाल्टर्न के लिटरेचर अगर लिखा रहल बा, आज अगर दलित साहित्य आ रहल बा, आज अगर नारी विमर्श के बात हो रहल बा, आज अगर के बात हो रहल बा, उससे जुड़ल रचना सामने आ रहल बाड़ी सा युवा कवियन के द्वारा, युवा साहित्यकारन के द्वारा, तो ओकर पृष्ठभूमि एक एगो सतत प्रक्रिया रहल बा ओकर। वही प्रक्रिया के तहत आगे बढ़त आज वहाँ ले पहुँचल बा बात हनु। भोजपुरी कविता के विशेषता समय से समाज से कविता रहल बिया है ना। समय समाज से कटल कुछ नहीं है वहाँ। सही बात बा कि कोनो भी समाज जे समय आ समाज से जुड़ के ना चली वो कविता का लिखी, वो कहानी का लिखी, भा कोनो साहित्य के सृजना का कली। समय के बोध समाज के जौन चेतना बिया ओकरा से जुड़ के ही जे आगे बढ़ेला वो चिरंजीवी होला। देखी साहित्य के बारे में कि साहित्य कुछ ऐसा होला जौन कालजीवी होला, जौन कालजयी होला है ना। तो कालजीवी जौन रचना होली सन, जो के जिए वाली रचना होली सन, वह कालजयी रचना भी होली सन। कालजयी रचना काल के जे जिही, जे समय के नव, जे समाज के उद्वेलन के परखी, जे सामाजिक कौन आलोड़न बा वो के जे परखी, उहे साहित्यकार अपन सही सौंदर्य बोध के समय के लेके आगे बढ़ी आ सही जौन ओकर संवेदना बिया उसे परिचालित होकर रचना लिखी। देखिए अब हम ई बतावे के अपने के चाहब कि जौन भोजपुरी कविता के, आधुनिक भोजपुरी कविता के जौन स्वर रहल बा ना, वो देखिए ई बटोहिया जौन कविता रहे रघुवीर के, वो भारतीय गौरव बोध के कविता रहे। पूरा भारतीय जौन समाज बा, जौन भारतीय गौरव बोध आयल बा, वो में मतलब उड़ेलल गई रहे ओह कविता में, उहे वो में एकदम समाहित रहे आ ओकरे के ओह कविता में लिखल गई रहे। ठीक ना। कुंवर सिंह जी पर जो 8-10 को लिखाई लोकर हम चर्चा ना करब। कुंवर सिंह जी महानायक हमनी के भारतीय स्वतंत्रता आंदोलन के रहल बनी, मंगल पांडे जी रहल बनी, वहाँ लोग इन पर पर्याप्त साहित्य के रचना भइल बा। लेकिन एह बेरा वर्तमान भारत के जौन स्वरूप बन रहल बा, उत्तर भारत के जौन स्वरूप जौन विकसित हो रहल बा, ओह विकास के प्रक्रिया के साथे साथे भोजपुरी कविता के आगे बढ़ल बिया, ऊपर तनी हमनी के सोचे के चाहिए। देखिए ओह बड़ा जौन कविता लिखाइल ना बटोहिया, ओमे भारत के सौंदर्य बोध के, भारतीय जौन गौरव गाथा रहे
ओकरा के उड़े लग गई। रघुवीर नारायण जी का लिखनी कि सुंदर असुभूमि भैया भारत के देशवा से मोरे प्राण बस बटोहिया, एक द्वार घेरे रामा हिम कोतवलवा से, तीन द्वार सिंधु घहरावे रे बटोहिया। फिर वहां के यहाँ के प्राकृतिक जो सौंदर्य रहे ओकर वहाँ के वर्णन कैनी रघुवीर नारायण जी अपना कविता में। विपिन अगम घन सघन बगन बिच, चंपक कुसुम रंग देवे रे बटोहिया, द्रुम बट पिपल किदम्ब लाभ फूल फूल रे बटोहिया, है ना। फिर जौन हमनी के महापुरुष जौन रहल वालो, हमनी के देवी देवता रहल वालो, ओकर चर्चा वहाँ के कैले रहनी। वो कविता में सीता के विमल जस, राम के विमल जस, मोरे बाप दादा के कहा व्यास वाल्मीकि ऋषि, गौतम कपिल देव, सुतल अमर के जगावे रे बटोहिया। मतलब ई कि जौन भोजपुरी के जौन लीजेंड जौन कविता रहे, है ना, वो कविता में भोजपुरी के सौंदर्य ये देखे के मिल रहे, है ना। आ भारतीय जौन विरासत रहे, भारतीय जौन संस्कृति रहे, ओकर समहर रूप एगो ओह कविता में प्रकट भई रहे, है ना। दोसर का ओर देखी ग्राम गीतांजलि रचना रहे चंचरिक जी के, उहू में जाहू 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 पिया देश के लड़ैया हो, छोड़े देहू अब कदरैया, हाय सिया राम के बने। तो ये सब चंचरिक जी हुई, प्रिंसिपल मनोरंजन जी हुई, है ना, प्रिंसिपल मनोरंजन जी वही धुन पर फिरंगिया अपन लिखले रहनी मनोरंजन बाबू। वहाँ के जौन देश के जौन विसंगति रहली सो, देश के जौन ओहरा के चुनौती रहली सो, ओकनी कारी वहाँ के इशारा कैले रहनी, है ना। आ ओह कारी वहाँ के देखी वहाँ के केंग लिख रहल बनी फिरंगिया एगो कविता वहाँ के जौन आई रहे, लमहर कविता रहे। ओ कविता में फिरंगिया में तमाम दुर्दशा के चित्रण करत वहाँ के लिखनियों में फिरंगिया के कविता में कि स्वाभिमान लोगन में नामों के रहल नाही, स्वाभिमान लोगन में नामों के रहल नाही, ठाकुर सोहाती बोले बात रे फिरंगिया, आ दिन रात करे ले खुशामद साहेबवा के, चाटे ले विदेशी आके लात रे फिरंगिया। ई क्लांति स्थिति रहे, है ना। लेकिन दूसरा ओर जौन आज़ादी के लड़ाई हमनी के जौन ओबरा चलत रहे, तौना पर मास्टर अजीज़ के देखी, मास्टर अजीज़ के कलम जौन मढ़ौरा में अंग्रेज लोग के 7 जना के वहाँ मार देहल गए, है ना। ऊपर वहाँ के जौन अपन कलम चलौनी 1942 मास्टर अजीज वहाँ के लिखनी कि गोरा कर देलक चढ़ाई, गोरा कर देलक चढ़ाई, केहू का कुछ ना बुझाइल, बंदूक छूटल केहू मारे फेंक पत्थर ओ मढ़ावरा में, उन्हें अंग्रेज के टोली, उन्हें अंग्रेज के टोली, इन्हें किसानन के टोली, गूंजे जय हिंद के बोली ओ मढ़ावरा में। मतलब कि जौन हमनी के भोजपुरी के जौन पुरनका कवि सब रहल बने, वहाँ सब बिल्कुल भारत भूमि के स्वतंत्रता खातिर, भारत भूमि जौना बेरा परतंत्र रहे ओकरा के स्वतंत्रता दिवावे खातिर, ओकरा आज़ादी के जौन ललक रहे आम नागरिक के, आम देशवासी के, ओकरा के बाणी देहनी, ओकरा के आवाज़ देहनी अपना कविता में, ओकरा के जगौनी। देखी जौन गांधी जी मोहनदास के रूप में आई रहनी चंपारण में, बिहार में, है ना, चंपारण सत्याग्रह में वहाँ के आई रहनी। तो यह वो माटी ही है बिहार के भोजपुरी क्षेत्र के, जौन गांधी जी के महात्मा गांधी बना के यहाँ से भेजे वाली धरती भोजपुरी के धरती ही है, भोजपुरी माटी ही है, जौन मोहनदास करमचंद महात्मा गांधी बना के यहाँ से ई कैलस, और वहाँ के देश के आज़ादी के फेर आगे बढ़ौनी। वहाँ के अपने सबके वो कथा मालूम हो, राजकुमार शुक्ल जी चंपारण के वहाँ का चिट्ठी लगे, है ना, जौन कांग्रेस अधिवेशन में वहाँ लोग गैलो रहनी, आ चिट्ठी गई रहे जवा से लिख के कि किस्सा सुनते हो रोज औरों के, आज मेरे दास्तान सुनो, है ना। तो
कहे के मतलब ई बा कि ये सब जौन कविता रहे गांधी बाबा ओजवा जब आई रहनी चंपारण में तो ओबरा जौन औरत लोग जौन गारी गावे न गारी के जौन हमनी के यहाँ जौन ई बा उ गारी सब भी जौन गावल जाओ तौना में गांधी जी के दुल्हा बना के प्रस्तुत कल जाओ हनु देखी ओकर तनी सा उदाहरण दे के फिर हम आगे बढ़ जाए जल्दी से थोड़ा सा यह पृष्ठभूमि के चर्चा करत हम आगे बढ़े के चाहत तनी कि गांधी बाबा दुल्हा बने हैं आ दुल्हन बनी सरकार चरखवा चालू रहे वीर जवाहर बने सहबाला इरविन बने नेवतार चरखवा चालू रहे है ना दुल्हा गांधी जेवन बैठे दुल्हा गांधी जेवन बैठे दहेजे में मांगे सुराज चरखवा चालू रहे है ना तो ई लोक जीवन में भी जवन रहे ना ये हमनी के आंदोलन जवन रहे एगो अलग ढंग के बात रहे लेकिन देश निर्माण के जौन सपना रहे आज़ादी हमनी के मिलला के बाद का स्थिति बनल ए पर अब हम चर्चा करे के शुरू करे बा ऊपर भोजपुरी के कवियन के निगाह के गई ए पर हमनी अब बात कही जाए या ऊपर हमनी चर्चा करे विमर्श के हम आगे बढ़ाए। अब एक क्रम में हम कमला प्रसाद मिश्र विप्र जी के पंक्तियन के हम अपने सबके सामने उद्धृत करे के चाहब कि आज़ादी मिलल है ना तो का भइल आज़ादी मिलल तो ओकर का प्रभाव भारतीय जनमानस पर पड़ल लिखत यानी कमला प्रसाद मिश्र जी भोजपुरी के बहुत महान कवि हैं भोजपुरी के बहुत बढ़िया बहुत ही एगो सशक्त कवि रहनी वहाँ के लिखत यानी वहाँ के कि बर्बाद भइल जब लाखनी घर बर्बाद भइल जब लाखनी घर तवना पर ई दिन आइल बा कितना गंवा के कितना लुटा के कितना संघर्ष के बल पर ही आज़ादी हासिल भइल एकर चित्रण यहाँ के कलम से यहाँ के लिख रहल बानी कि बर्बाद भइल जब लाखनी घर तवना पर ई दिन आइल बा 15 अगस्त का अवसर पर घर घर झंडा फहराइल बा घर घर झंडा फहराइल बा लाहौर 42-57 आज़ाद हिंद के प्राण हरण ओह अमर शहीदन के बल पर ई स्वतंत्रता लहराइल बा ई स्वतंत्रता ऐसे ही हासिल ना भई रहे कितना लाखन करोड़न के ई जे रहे कितना योद्धा सबके कुर्बानी पर ई अनगिनत बलिदानियन के बल पर ई आज़ादी हमनी के मिल रहे आ हमनी के एकरा के लेके आज आगे बढ़ रहल बानी एकर विकास के हमनी सपना के लेके आगे बढ़ रहल बानी सो देखी एगो ई रहलन कवि बड़ा अल्पज्ञात कवि बाड़न युगल किशोर जी ओहरा के चित्रण करत लिखत रहे कि कैसे लोग कहत बा कि कुछ ना बुझात बा इनकर सकारात्मक दृष्टि देखी आज़ादी मिलला के बाद के है ना युगल किशोर जी लिखले बने वो हमारा के वही बड़ा के समकालीन कवि बड़न मतलब आधुनिक पीढ़ी के नहीं खन बहुत पुरान कवि बड़न लेकिन ये लिखत रहे कि कुछ लोग के भी भइल कि भाई आज़ादी मिलला के बाद जितना तेजी से विकास होके के चाहिए ना हो पावत रहे तो वो लिखले बड़ा सकारात्मक दृष्टिकोण से भोजपुरी कविता के कवि लिख रहल बने कि कैसे लोग कहत बा कि कुछ ना बुझात बा कैसे लोग कहत बा कि कुछ ना बुझात बा जब से सुराज आइल आपन सब काज भइल शासन विदेशी गइल राजपाट देशी भइल आपन व्यवहार चलल देशी प्रचार बढ़ल सूट बूट उठल कुर्ता के मान बढ़ल आपन सुधार देत दिन दिन देखात बा कैसे लोग कहत बा कि कुछ ना बुझात बा ई ह भोजपुरी कविता के आशावादिता ई ह भोजपुरी चिंतन के आशावादिता इतना अगुताए वाला बात भोजपुरी कवि के ना रहे लेकिन साथे साथे देखी भोजपुरी कवि जे बा उ जब आगे बढ़ल तो उ जौन चुनौती रहली संदेश के ओकरो के नज़रअंदाज ना कर सकत रहे हनु 1914 में लिखल कविता रहे लेकिन कहा जाला कि आज जौन कवि लिखे ले ना वो युगद्रष्टा होला कवि युगस्रष्टा होला आगे आवे वाला समाज के वो परिकल्पना कर लेला
हीरे डोम जी के जौन कविता आयल है ना, वो कविता जब सन 14 में 1914 में जब उस छपल तो ओमे वहाँ के जौन बात लिखनी है ना, वो बाद में हमने देखनी कि वो ऐसा सामने आ रहा बा, घटित हो रहा दर्शिना यही से कहल गई बा वहाँ के लिखनी कि हमनी के रात दिन दुखवा भोगत मानी। हम हीरा डोम जी के कविता उद्धृत करे के चाहब। हम अपने के सामने रघुवीर नारायण जी के कविता उद्धृत कैनी हो, अब हमने के जरा हीरा डोम जी के कविता के पृष्ठभूमि में आगे बढ़ल जाओ। वहाँ के लिखनी कि हमनी के रात दिन दुखवा भोगत बानी, हमनी के सहबे से विनती सुनाई भी, हमनी के दुख भगवानों न देखत जे, हमनी के कबले कलेसवा उठाई, है ना। हमनी के दुख भगवानों न देखत, भगवान को भी चुनौती कि हमनी के दुख भगवानों न देखत जे, हमनी के कबले कलेसवा उठाई भी, अब पदरी साहेब के कचहरी में जाइब जा, बेधर्म होके रंगरेज बन जाइब, हाय राम धर्म न छोड़त बनत बाटे, बेधर्म होके कैसे मुहमा दिखाइब। देखी ई धर्म जौन बा न या जौन इस तरह के बात बा, आदमी के जौन सामाजिक उद्वेलन होला ना, वो जब सामने आवेला तो हर तरह के बात आदमी भूले लागेला। आज जब आदमी कठिन संघर्ष में बा तो देखी हमनी के वैज्ञानिक चिंतन के साथ ही आगे बढ़ रहा बनी, है ना। यही से अटल जी कहले रहला वो जय जवान जय किसान में जय विज्ञान के भी नारा हमनी के उप प्रधानमंत्री दिले रहलन आ कहले रहलन कि जौन आज के युग बा विज्ञान के युग बा। कोरोना युग में भी हमनी का बा एकदम कोरोना, हर जगह लॉकडाउन बा, मंदिर मस्जिद गुरुद्वारा गिरजाघर बिल्कुल निषेध बा, पूजा भीतर अपन हो रहल बा, लेकिन मनई वहाँ नहीं खन जात। काहे भाई? आ तो आस्था कहाँ बा? आस्था धर्म के प्रति आस्था अपन व्यक्तिगत निष्ठा हो, वो और कुछ ना हो, व्यक्तिगत आत्मोन्नयन के एगो जरिया हो। लेकिन जहाँ वैज्ञानिक प्रगति आज के दुनिया में जो वैज्ञानिक प्रगति बा ओकरा के प्रति आस्थावान बानी, सभे निगाह टिकौले बा ये बात पर कि कैसे टीका तैयार हो जाई कोरोना के, कैसे वैक्सीन आ जाई, ए पर नज़र पूरा वैज्ञानिक लागल बने। आ पूरा समाज धार्मिक अधार्मिक हर तरह के विचारधारा के लोग यह बात खातिर ही बा कि कैसे ये हुई। हम अपने के बतौले रहनी है कि भोजपुरी कविता जौन बिया ई बाद में भी स्वतंत्रता आंदोलन में तो ये साथे साथे रहले बिया, आज़ादी के लड़ाई में अपन बिल्कुल आंदोलनकारी लोग के साथे आंदोलन जौन अपन गठजोड़ बना के चलले बिया। लेकिन बाद में भी चाहे वो चीन के युद्ध होखे, है ना, चाहे वो कारगिल के युद्ध होखे, चाहे आपातकाल के चीज़ होखे, हर जगह ये कविता यह भाषा के कवि अपन कलम से अपन कर्तव्य दिखौले बने, अपन कमाल दिखौले बने। देखी काली अथी चीन के युद्ध के समय ये कविता ये देखी भोजपुरी कविता कि सब केहू जूझे के तैयार बा, सब केहू जूझे के तैयार बा, कान खोल के सुन लो चीनी, देश आज़ाद हमार बा, देश के बच्चा बच्चा तो से जूझे के तैयार बा, बकरा बन के बलि पर चढ़ब, चढ़ी जई बे दुर्गा के दरबार बा, सब केहू जूझे के तैयार बा, है ना। तो पांडे आशुतोष चंपारण के बहुत बढ़िया कवि, अब बड़ा यह सुकवि के कलम से चीनी आक्रमण के समय के देखी कविता कितना बढ़िया कविता भी आ वहाँ के ओकर पंक्ति कितना वीरता के विपुल वैभव जगावे वाली बाड़ी सा। वहाँ के लिखतानी कि खबरदार हमरे धरती पर भारी कतल मचलबा, खबरदार हमरे धरती पर भारी कतल मचलबा, आज बहुत गंगा के पानी खून हो गईल, खुशबाड़ी बुढ़िया महतारी बेटा के बलि देवे वाली, बहिन लपेट कमर में साड़ी चलल गदर में बन के काली, रन में गोली जाला लोहसाई में किरच गढ़ाला, वीरन से अबहीना धरती सून हो गईल, खबरदार हमरे धरती पर भारी कतल मचलबा, आज बहुत गंगा के पानी खून हो गई। चीनी आक्रमण के समय एक कविता रहे।
कारगिल के युद्ध के समय डॉक्टर शालिग्राम शुक्ल नीर जी ये कवि रहने वहाँ के लिखता नहीं कि भैल देवाला हो दिमाग के जैसे हो बौराइल। पाकिस्तान के चेतावती कविता वहाँ के लिखनी कि भैल देवाला हो दिमाग के जैसे हो बौराइल, पाकिस्तान यही से लागल कारगिल में चढ़ी आइल। 3 बेर खैलस पछाड़ पर सबके न कौनो सिखले, लाखन में सैनिक कटवौलई हार हार भाग्य में लिखलई। पाकिस्तान यही से लागल कारगिल में चढ़ी आइल, फिर खोदत हो सूतल सिंह के बाजई के तौकाइल। तो ओह बेरा ई भइल है ना। देखी फिर बाद में जे हमनी के जौन जनतंत्र रहे ओकरा चुनौती मिलल, आ ओह जनतंत्र के चुनौती मिलल कैसे? आपातकाल देश में लागू भई रहे, व्यक्ति के स्वतंत्रता अपहरित भई रहे। आ ओह बेरा जयप्रकाश नारायण जी भोजपुरी क्षेत्र के आ उहाँ के अगुवाई कनी संपूर्ण क्रांति के आंदोलन के हनु। आ संपूर्ण क्रांति के आंदोलन के अगुवाई करत उहाँ के देखी नेटवर्क के आज प्रॉब्लम कुछ ज़्यादा तबाह कर रहल बा, कुछ ज़्यादा ई कर रहल बा, हमनी के परेशान कर रहल बा। यही से विचार प्रवाह में बार बार बाधा आ रहल बा, लेकिन फिर भी हम चर्चा के केंद्रित करे के कोशिश करब। हमनी के बात करत रहनी हजा आपातकाल के संपूर्ण क्रांति के जौन आंदोलन चलल आपातकाल के विरोध में जयप्रकाश जी के नेतृत्व में, ओकर हमनी चर्चा करत रहनी हाँ। ओह चर्चा के क्रम में हम ही दिखावे के चाहब सूर्यदेव पाठक पराग जी के पंक्तियन के। पराग जी लिखनी ओह आंदोलन के क्रम में कि जन जन में जागल जोश गजब, जन जन में जागल जोश गजब आइल बदलाव देश में तब। जन जन में जागल जोश गजब आइल बदलाव देश में तब, जनता के पूरा भइल आस हो गइल सफल सबके प्रयास। संपूर्ण क्रांति के नारा ले आगे बढ़ले जब जयप्रकाश। हम ई केवल दर्शावे के चाहतनी कि भोजपुरी के जौन कविता बिया न, भोजपुरी के जौन आधुनिक युग में भी जौन कविता लिखैली सौ, वो कविता समय के साथे डेग मिला के चलली सौ, समाज के धड़कन के उकेरत चलली सौ है ना। समाज से कट के वो कविता ना चलल। देखी भोजपुरी के कवि बहुत सुप्रसिद्ध गीतकार अनिरुद्ध जी, अनिरुद्ध जी अपना एगो गीत में जय जय भारत देश वहाँ के गीत बा, एक गीत में वहाँ के लिख रहल बानी कि जय भारत के भुइयाँ जय है, जय जय भारत मैया जय है। देखें देश वंदना यहाँ के भारतीयता के भावना कितना उफान ले रहल बिया एक कविता में, एक गीत में अनिरुद्ध जी के है ना। जय भारत के भुइयाँ जय है, जय जय भारत मैया जय है, जय जय भारत देश प्यारा, जय भारत देश, जय जय भारत देश। 3 ओर सागर घिर गहरे, 3 ओर सागर घिर गहरे, चुनरी नील किनारी लहरे, मलय बयार प्राण मन महके, गिरि भूमि वन परदेश, प्यारा जय जय भारत देश, प्यारा जय जय भारत देश। यह कविता में अनिरुद्ध जी के भारतीयता के लहर कितना हिलोर ले रहल बा अपने देखी। एंथोनी दीपक जी एगो गीतकार भोजपुरी के बहुत बढ़िया कवि हुआ, इनकर कविता देखी कितना बढ़िया ढंग से भारतीयता के भावना उलेड़ रहल बाड़े। भारतीयता के भावना एक अपना कविता में कि हे भारत के नौजवान तू जाग देश जगा दो, जागो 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 है ना। जग में सगरो शोर भइल बा, चारों ओर अंजोर भइल बा, सगरो शोर भइल बा, चारों ओर अंजोर भइल बा। हे भारत के नौजवान तू जागो, देश जगा दो, जागो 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 हो। आगे कहता रहे कि तू टीला टीला खबार दो। देखी सामाजिकता भी यह देशभक्ति के भावना में सामाजिक जौन संस्पर्श बा यह राष्ट्रगीत में देखल जा सकता। कहता है कि तू टीला टीला खबार दो, खाई खाई भर दो,
ऊंच मिटा के सब कुछ समतल कर दो, सब कुछ समतल कर दो। ग्राम देवता के मस्तक पर, ग्राम देवता के मस्तक पर नया मुकुट तू धर दो, गांव गांव के सरग बना दो, उजड़ल देश सजा दो। जागो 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 हो हे भारत के नौजवान, तू जागो देश जगा दो, जागो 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 हो। कमलदेव राव जी भोजपुरी के बहुत बढ़िया रचनाकार बड़न। उ लिखतरन कि शांति के साँचा से क्रांति के मूरत इहे गढ़ाइल। थोड़ा सा जौन इनकरा भावना में जौन चकता अपने के देखे के मिली, वो सवाल कर रहल बाड़े, सवाल खड़ा कर रहल बाड़े। भोजपुरी कविता सवालन से मुंह मोड़ के चले वाली कविता नहीं खे रहल, सवालन से टकराए वाली कविता रहल बिया। देखी कवि का कह रहल बाड़े, कितना सजोर रूप में अपन वाणी रख रहल बाड़े कि शांति का साँचा से क्रांति के मूरत इहे गढ़ाइल। अब के घर में शरण दियाइल, सौंसे जग के अमृत दे के खुद विष के पियवैया। ईश्वर जहवा लीला लागी बनले राम कन्हैया, कोयल छन छन मधुरस घोरे फुद के सोन चिड़ैया। सरग से सुन्नर जनर सरग से सुन्नर जन्म भूमि ई आपन भारत मैया। फिर जौन भारत के जौन असली स्वरूप बा ओकरा और इशारा करत कमलदेव राय जी कहता रहा कि रही अनेक में एक सदा से भारत के नासानी, रही अनेक में एक सदा से भारत के नासानी। भाषा धर्म अनेक भले सब भारत हित बलिदानी, जनगण मन के नेह देख के कढ़े कुटिल मुदवैया। ईश्वर जहवा लीला लागी बनले राम कन्हैया। कमलदेव राय जी किशोरी शरण शर्मा जी के कविता हम अपने के दू पंक्ति रखे के चाहब कि चलो चढ़ावो पढ़ो पढ़ावो, है ना, विकास के बाद यह कविता में मिली अपने के। कहते हैं कि आवो आवो हम तोहरा से बोली, कुछ कुछ बात हृदय में घोली। आवो हम तोहरा से बोली, कुछ कुछ बात हृदय में घोली। चंदन अक्षत भरल थाल में दी लीलार भर टीका रोली। आखिर तोहरा में हमरा में कवन भेद बा, आखिर तोहरा में हमरा में कवन भेद बा। नेह एक बा जीवन के चौकट पर मिलके साँच कहीं तो रूप एक बा। ए जिंदगी के यह महात्म तनिको भरना पले कहीं कम। कबहू ना अफसोस करे मन अंतिम क्षण में, जब निकले दम हर प्राणी में एक प्राण बा। अंग सब में समान बा, चिंतन मनन परस्पर बंधन बनल रहा। आवो तो हम तोहरा से बोली, कुछ कुछ बात हृदय के घोली। भोजपुरी कवि ऐसने भाव पिरोवत अपन ई कविता कैले बा। कैलाश गौतम जी के यहाँ हम एगो कविता आजादी मिलला के बाद जौन चुनौती मिलल हमनी के ओकरा और इशारा करत कैलाश गौतम जी कहत रहे कि आजादी से तेना आइल हे साहेब, कई कई तौनी बलि दियाइल हे साहेब। तू का जन्म ओ से पूछो जेकरे कुल में, फिर ना ही गोद भराइल हे साहेब। उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम चारों कूटे, सीधे सीधे कसम धराइल हे साहेब। प्रिया जेकर आगे वाले रन में लहराइल हे साहेब। दुल्हन देह दूब दधि दोनी दर्पण दीप। देखी अनुप्रासिकता यह कविता में कैलाश गौतम जी के कि दुल्हन देह दूब दधि दोनी दर्पण द्वीप। कोहबर में ही मांग धोआइल हे साहेब। छप छप ताल छपापत छप छप ताल छपा छप छौना छौकल बेटा। मानक दियना यह हेराइल हे साहेब। कैलाश गौतम जी के यह गीत में देखी आज़ादी के लड़ाई के दौरान जौन बलिदान दियाई रहे ओकर बात सब आइल बा कितना पुरहर रूप में, है ना। चौधरी कन्हैया प्रसाद सिंह जी बहुत मशहूर नामी गिरामी
कवि रहल बानी, साहित्यकार रहल बानी, हर तरह हर विधा में वहाँ के काम कैले बानी। देखी वहाँ के कि जहाँ शर्म से झुक जाला मन, देश बताव कैसन होई देश, ई एगो है ना, ये जौन सपना बा साकार हुई कि ना, ओह का प्रति आशंका कवि में भी रहे, समाज में भी रहे। ओकर चित्र देखी कि जहाँ शर्म से सिर झुक जाला मन में लागे ठेस, बताव कैसन होई देश, भूख रोग कर्जा बेकारी घोर निराशा भयलाचारी, जहाँ न्याय बनी खड़ा भिखारी, दे डाकू उपदेश बताव कैसन होई देश, है ना, दे डाकू उपदेश बताव कैसन होई देश। साथ जी के है ना, हमरा यहाँ याद आवता जानकी वल्लभ जी के वो पंक्ति कि कुपथ कुपथ रथ दौड़ाता जो पथ निर्देशक वह है, लाज लजाती से धृति उपदेशक वह है। तो यह कविता में कुछ के सवाल खड़ा कर रहल बनी कन्हैया प्रसाद सिंह जी, बनी कि कितने शहीद हो गईले हो रामा देश के कारण, है ना। वहाँ के भी एह राष्ट्र गीत में, एह राष्ट्र वंदना में यह बात बा। देखी जगदीश्वर ओझा सुंदर जी के एगो बड़ा खूबसूरत गीत हमरा जना में भारतीयता के भावना बड़ा सजोर रूप में आपने देख परख सकतनी। वहाँ के कहतनी कि आगी लगावत कौन पात की खौलत गंगा के पानी, आज हिमालय धधकत बाटे खौलत बा सोना चानी, कबले आपन कोप सभारब हिंद देश बलिदानी के, बिहसी खून से लिखब अपना, सिंहनाद तू कर फानी के चढ़ी एवरेस्ट अटारी से, कर शांति के रखवारी अपना तलवार कटारी से, आंख फारी के देखो दुनिया कौशल हिंदुस्तानी के, आंख फार के देखो दुनिया कौशल हिंदुस्तानी के, बिहसी खून से लिखब कहानी अपना कुर्बानी के, हम अपना कुर्बानी के, है ना। तो दयाशंकर तिवारी जी के भी गीत जौन बाटे जागो जवान आज जागो किसान हो, दोनों के वंदनाओं में बाटे। फिर दिवाकर पांडे जी के कविता एगो जौन बिया उहू में राग हिंदुस्तानी नाम के एगो वहाँ के कविता आधुनिक भोजपुरी कविता के तहत परिगणित होले। वहाँ के कविता देखी थोड़ा सा में तत्समता ज़्यादा मिली अपने के। भुवन भावन भारत भारत, भुवन भावन भारत भारत, नित नूतन विभुल से नर्तित प्रेम पीयूष बरसावे रे, भव विभव पराभव के पल नव जीवन सरसावे रे, जगत भूषण ज्योतिन जगमग जागृत जगम भावे रे। तो ये गीत जौन बा रहा हिंदुस्तानी नाम से ही छप रहे ये कविता, है ना। पांडे आशुतोष जी के जौन चीन पर हम अपने के तनी हमने देखा जब पांडे कपिल जी वहाँ के ना केवल कुशल संपादक बढ़िया उपन्यासकार रहनी के, बहुत बढ़िया सुकवि रहनी, कविता में भी उतना दबंगई से मधुरता से कविता वहाँ के लिखनी। वहाँ के एगो राष्ट्रगीत लिखले रहनी पांडे कपिल जी। देखल जाए राष्ट्रगीत के पांडे कपिल जी के पंक्तियन के कि सृष्टि में स्वर्ग जो अगर बाटे, सृष्टि में स्वर्ग जो अगर बाटे, देश भारत हमार घर बाटे, छान एकर बा हिमालय पर्वत, छान हिमालय पर्वत, बाढ़ बाड़ब के तल हर बाटे। फिर आगे देखी वहाँ के हमनी के जौन भारत देश के जौन पूंजी बिया, हमनी के धार्मिक सदाशयता जौन धर्मनिरपेक्षता ऊपर वहाँ के कलम चलौनी है धर्मनिरपेक्ष, है ना। हमनी के जौन संविधान बा उहो हमनी के धर्मनिरपेक्ष संविधान कह रहल बा। यहाँ स्पष्ट हम अपने के करे के चाहब कि हमनी जौन बिया नहीं, धर्म निरपेक्षता जौन बिया वो धर्म निरपेक्षता नहीं खे, धर्म विमुखता नहीं खे, माफ कर जाए, धर्म विमुखता नहीं खे वो, है ना। धर्म से विमुख होके भारतीय समाज भारतीय संस्कृति नहीं खे रहल कब वो। हाँ,
हमनी के धर्म निरपेक्षता यही अर्थ में साकार बिया, मूर्तित बिया कि हमनी सब धर्म के प्रति संभाव राखिले, सब धर्म के प्रति आदर के भावना, सब धर्म के प्रति हमनी के श्रद्धा रहल बिया। वह पांडे कि धर्म निरपेक्ष देश भारत में धर्म के भाव पुरहर बाटे, हिंदू मुस्लिम सिख ईसाई में रिवाज में यहाँ ऐसे वैविध्य तो प्रखर बाटे, किंतु कश्मीर से केरला ले एक ही भावना के लड़ बाटे। फिर वहाँ के कह रहल बानी भारत के विविधता पर कि इहवा भाषा अनेक बाबा की, इहवा भाषा अनेक बाबा के, सब में बस एक भाव स्वर बाटे, एकता बा अनेकता में इहवा, यहाँ राष्ट्रीयता अमर बाटे। तो भारतीयता के जौन बोध बानू हमनी के वो इहे बा, है ना।